राम के पैर पड़े से ही पाँव ल छुइस, तो अहिल्या रहे, तेन ह नारी रूप में आ गे। श्राप के कारण पथरा बन गिस अहिल्या ह। तो जब राम हे तेन ह अपन पाँव ल छुइस ओ पथरा में, तो पथरा ह घलो नारी बन गे। अइसन भगवान के असीम महिमा हे कहिथे गोस्वामी जी। अउ सहित दोष दुर्दास दुरासा, अउ दुलई नाम जिमि रसि नासा। अउ शत्रु मन के नाश करने वाला हे। भगवान के अइसे असीम महिमा हे, विचित्र महिमा हे। भंजेउ राम आपु भव चापु, भव भय भंजन नाम प्रतापु। तो उही ल कहिस गोस्वामी जी महाराज ह, सब श्रोता मन ले सुंदर मैं ह निवेदन करत हंव कि सब भगवान के प्रति अपन लगन लगाओ, प्रेम करो, भगवान के प्रति प्रेम, श्रद्धा निष्ठा से, तन मन धन से भगवान के प्रति प्रेम रखो, तो ये जीवन जेन सार्थक हो जाही, जीवन के कल्याण हो जाही। अउ दंडक वन प्रभु कीन्ह सुहावन, अउ जन मन अमित नाम किए पावन। भगवान श्री रामचंद्र जी रहे तेन ह दंडक वन में सुहावना दंडक बनई। अउ निशिचर निकर दले रघुनंदन, नामु सकल कलुष निकंदन। भगवान के नाम हे तेन ह असंख्य, कई प्रकार, कई ठो नाम हे ओकर, एक ठो नाम भर नहीं हे। कई अवतार लिस, कई जन्म लिस, तेमा हर प्रकार के अलग-अलग नाम हे, तो असंख्य नाम हे कहि सकत। अउ कलयुग के सारे पापों की जड़ उखाड़ने वाला हे। कई प्रकार के नाम हे ओखर, कई नाम हे तेन, वो नाम हे तेन ह कलयुग के पाप ल खतम करइया हे, नाश करइया हे। अइसन भगवान के विचित्र महिमा हे। अउ सबरी कीध दुसेवक नी, अउ सुगति दीन्हि रघुनाथ, अउ नाम उदारे अमित खग वेद विदित गुण गाथ। सियावर रामचंद्र की जय। अब भजन के बाद सुनेंगे, प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। तैं ह केवट ला तार डरे, जोन जपे नाम तोर सबो ला उबार डरे। दुनिया में नाम कमाए सबके मन ला भाए, दुनिया में नाम कमाए सबके मन ला भाए। का जादू हे राम तोर नामे मना, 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 का जादू हे राम तोर नामे मना। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय।